जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहना के 10 बड़े खबर म। टिकट बंटवारा के बाद कांग्रेस म कलह, रायपुर म ढेबर के समर्थक खोलिन मोर्चा, बृहस्पति सिंह लगाइस कांग्रेस बीजेपी सेटिंग के आरोप। छत्तीसगढ़ म बदलही मौसम, रात म हल्का ठंड होइस शुरू, आए वाले दिन म सरगुजा संभाग म बढ़ही ठंड। वर्ल्ड कप म सट्टा म रायपुर पुलिस के बड़े एक्शन, 3 दिन म सात सटोरी ल पकड़िस, लाखों के मोबाइल अउ सामान ल जब्त करिस। भारत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ विधानसभा निर्वाचन 2023 म मतदाता मन ल भ्रमित करे वाले विज्ञापन म लगाइस रोक, प्रकाशन के पूर्व प्रमाणीकरण आवश्यक करिस। मध्य प्रदेश चुनाव बर कांग्रेस ह 88 उम्मीदवार के दूसर लिस्ट जारी करिस, तीन उम्मीदवार मन के नाम बदले गइस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के पहली रैपिड रेल ला हरा झंडी दिखाही। ये दिल्ली मेरठ के बीच चलही। नवा regional rapid transit system train के नाम रखे गइस नमो भारत। लोकसभा अउ विधानसभा म एसटी एससी रिजर्वेशन के मांग ला लेके सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। राहुल गांधी के तेलंगाना दौरा के आज तीसरा दिन, बीड़ी बनाए वाले खाड़ी प्रवासी ले मिलही, आरमूर म जनसभा करही। हैदराबाद म कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे आज ले 2 दिन बर बस यात्रा म लिही हिस्सा। चंडीगढ़ म आज बुलाए जाही पंजाब विधानसभा के सत्र। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और तमाम बड़े जानकारी बर बने रहो न्यूज़ प्लस 21 पर। आप मन के हक के बात।